यार, आज शनिवार हे, आज मुर्गा कोन ला बनाना चाहिए? साले समझ नहीं आत हे मोला। करे तो काय करे जाए, लेकिन कुछ न कुछ आज होना मतलब होना वसूली। खैर कोई बात नहीं, हम भी देखेंगे उसको। ए बाई, ए बाई, अरे आ ना यार जल्दी। अरे बोल ना पगली, कुछ बोलने वाला रहेस ना। सब्बो सामान ह सिरा गे घर के। हाँ। शनिवार हे, हाँ। ला देते कहत रहेन। सामान? हाँ। अउ का चीज चाहिए बोल ना तोला? आज तक ले तो मोर बर तेहा सब्बो करे। हाँ। बस एक ठो कमी हे। एक ठो अउ कमी हे? अरे एक ठन अउ का कमी हे तेला बतलाबे तब तो। हार ला देते कथों। तोर बर सोना के हार? अरे हाँ। पगली, सोना के हार कहिथस, सोना में मैं तोला गहना जैसे नाथ दूं रे पगली। त जा ना वसूली कर। अरे त मैं तो जाहूँ, मोर रहत ले ते टेंशन काबर लेथस? वसूली करके मैं लात हूँ ना, तोला का टेंशन हे मोर रहत ले? ले ते घर के बूता काम ल कर, मैं वसूली में निकलत हों, है ना? ले जा तो, जा तो। हाँ, जात हूँ, जल्दी आबे। रह यार, मोर चेला चंगुरी मन ला बुलाना चाहिए। साले पैसा कौड़ी रही त रहत ले चांटही, अभी सूरत चेहरा नहीं बतलात हे। लगथे बेटा मन कहीं न कहीं हाथ जरूर मारे होहू, लेकिन कहाँ जाहू बे? मोर फोन ला कैसे नहीं उठाहू रे? चेला चुंगुरी हो, दू कौड़ी का आदमी हो। हेलो, हेलो, अरे मंगलू, ते कहाँ हस रे बेटा? अउ कोचरू कहाँ हे? अरे तुमन जल्दी से जल्दी मोर करा आओ, जल्दी से जल्दी आओ। आत हो ना? हाँ, हाँ, नहीं मालूम हे का बेटा, आज कौन से दिन हे? शनिवार हे। हाँ, तो जल्दी जल्दी आओ, जल्दी आओ। आना हे त नहीं आना हे, वहू ल बतला देव, नहीं फेर तुम्हर खैर खरा दूं बेटा। अच्छा, आत हो ना? जल्दी आओ, जल्दी आओ, मैं तैयार बैठे हूँ। अच्छा, हाव, हाव, हाव। चल रख, रख, फोन रख। आज हमर बॉस ला काय जब जरूरत पड़ गे, हमन के याद करे हे। पता नहीं भाई। चल तो भाई, चल। देखते हैं, का बात हे? का बात हे? हाँ। का बात हे बॉस? आज कैसे याद करे हस तैं हमन ला? काला बेचना हे, काला मारना हे, बता तो। बता तो। अभी बोंग दब। अरे, ए! खड़ा हो। आज कौन सा दिन हे? आज शनिचर हे। हैं? शनिवार। आज शनिवार हे ना? हाँ। तुम्हाला मालूम हे कि नहीं हे? आज हफ्ता वसूली करे जाना हे। हाँ, हाँ। त मोला ये समझ नहीं आत हे, चेला हो, हाँ। कि काकर घर हफ्ता वसूली करे जाना चाहिए। बॉस, हमर इहाँ मालदार ना एके झिन हे। कौन? नदवा। अच्छा, वो नदवा। नदवा, हाँ। ठेकेदार। ठेकेदार। ऐसे का? पेमेंट के दिन हे बॉस, पेमेंट के दिन। हाँ? चली का? पेमेंट के दिन आज। ऐसे का? हाँ। आज ओकरे गला काटना चाहिए। ये बात। काबर? हाँ। कि घर में सब राशन पानी सिरा गे हे। हाँ। हैं? अउ सेठनइन कहत रहिस हमर एक बाई हे, हाँ, हाँ। कि एक भी सामान उमान नहीं हे, आज कोई भी हालत में मोला मंगलसूत्र ला के दे बोलत हे। आज एक ठो मुर्गा हे बॉस। तो चले, चलना चाहिए। हाँ, हाँ। चलना चाहिए। चलना चाहिए। चलना चाहिए। चलना चाहिए। चलो, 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 चलो। चलो। Run. अरे, बॉस कौन हे? तो तुमन कैसे आगे बढ़ गए हो? हरामखोरो, ढंग से चलो। भैया, भैया, भैया। चलो इसके यहाँ चलो, नंदू राम के यहाँ। मैं तो दारू पीहूं रे, टोटा के आज ले दारू। चलो रे। चलो। देखो, आवाज लगाओ रे। नंदुआ! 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 बाहर निकल! कोन हो गा? अरे तोर बाप हों, बाप, बाहर निकल। कोन बाप हे गा? बाहर निकल। मोर बाप तो करबन हरे गा। अरे इधर आ, इधर आ, बाहर निकल। बाहर निकल। दादा, ढोल ढोल दादा, तैं कैसे एती आए गा मालिक, गलती हो गई, चिल्लाए। ए, पैर दबाए के जरूरत नहीं, खड़ा हो। हाँ, मालिक। अच्छा, ये जतना दिखत हे 50 एकड़ के प्लाट, वो सब तोरे होही? करमन के होही मोला ना। हाँ। बाप हे। हाँ। हम कमा कमा के ले हंव, आधा आधा मोर बाप के हे ना। आधा तोर बाप के? हाँ, हाँ। ये मकान तो तोर बनाए। मोर, मोर बनाए, मोर बनाए, हाँ। हफ्ता निकाल। देहा मालिक, देहा। हफ्ता निकाल। हाँ, दूजी साला का बला अकेला आ जाते मालिक। हफ्ता निकाल। हाँ, कितना एकदम सांड़ सांड़ टाइप ला। ए, मेरा चेला है, मेरा चेला। हाँ। हाँ। हफ्ता निकाल, दे, हफ्ता। हाँ, मालिक, दे, हाँ। जल्दी दो। पर एक ठो समस्या हे मालिक, दे, हाँ। रुको का मालिक? अरे नहीं दादा, मत का, मत ए, दादा, खसनारों को क्या मारोगे यार? एक तो अभी मत मार। नहीं, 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 नहीं। अरे नहीं, नहीं, मालिक। जो मैं बोलता हूँ, क्या समस्या है, बोलो? पेटी के चाबी मोर कका ह ले गे हवय। क्या? पैसा रखे, पैसा, पैसा रखे। पेटी के चाबी ल कोन ले गे हे? मोर कका ह। हाँ। हाँ, हाँ। हाँ। वही देखथे पैसा कौड़ी के ना। हाँ। देख देख ले, वही करथे। त कइसे करे लगही? फोन करे लगही। हाँ? फोन करे लगही। फोन करके तुरंत बुलाओ। हाँ, हाँ। बुलाओ। हाँ, बुलाओ तो बुलाओ। चश्मा पहले खोल ना मालिक। धर ले, धर ले। नहीं दिखा ना, जुगुर जुगुर। ए, जल्दी कर। पावर वाला है। ते गाओ दो। पावर वाला। जल्दी। मोर मोबाइल में बैलेंस नहीं मालिक। हाँ? मोर मोबाइल में बैलेंस नहीं। बैलेंस नहीं है? हाँ, हाँ। चल मोबाइल लगे रेच ना। हाँ। फोन लगा के मैं बुलात हूँ। चल बुलाओ, जल्दी बुलाओ। साथ मालिक। दू तीन कामा कामा लंबा लंबा नोट है ना, वही लान 2-2 हजार के तेला। हाँ, जल्दी आ, जल्दी। का बोलिस? आवत हे, आवत हे। आवत हे ना? आवत मालिक, आवत हे, आवत। आवत हे ना? थोड़ा रुक जा मालिक। हाँ। जल्दी बुलाओ। आत हे, आत हे मालिक। अरे बुलाओ जल्दी। आत हे मालिक, आत हे, आत हे, आत हे। आत हे मालिक, आत हे। अरे तोर आदमी मन कइसे भागत गा? आ? तोर आदमी मन कइसे भाग गे गा? मोर कका मन ला देख के भाग गे, देखे मोर आदमी लंबा लंबा नोट ला बेटा ढोल ढोल। मोरे कना दादागिरी करबे। बहुत बड़े दादा बनाते हैं। बहुत बड़े दादा बने थे। ये सही। घुसर, घुसर, घुसर। लगा, लगा, घुसर, लगा, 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 पहले लगा, मेरा, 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 लगा, लगा। बजा, दू डंडा बजा, दू डंडा बजा तो। ए दाई वो! ए दादा! ए दाई! अरे बचाओ! ए दादा! ए अरे बाप रे! अरे दाई वो, नहीं भैया, नहीं का! नहीं का! नहीं का भैया! नहीं रे! ए दाई वो! ए दादा! ए दाई! ए दाई वो! ए दादा! ए दाई! ए दाई! ए दादा! ए दादा! ए दाई वो! ए दादा! ए दाई! मार के दाई वो! ए दादा! ए दाई! ए दाई! ए दाई वो! ए दादा! ए दाई वो! ए दादा! ए दाई वो! ए दादा! मैं मर गया दादा मैं! ए दादा! बचाओ! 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 भागो रे! साले ढोल ढोल, मोर कना पैसा मांगे आ रहे, नहीं जाना मैं कितना कन आदमी तेरा। मोर कका, भतीजा, बेटा सब जवान हे, साले पड़िस कइसे भाग गे साले, ओकर दादागिरी सटक गे। जय छत्तीसगढ़, मैं दूजी निषाद उर्फ ढोल ढोल। हमर नवा नवा चैनल RRB ला सब्सक्राइब करो, लाइक करो और शेयर करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।